सोनमा के पिंजरा में बंद भइले हाय राम, चिड़ै के जियरा पहली रतिया। चिड़ै चल गुरुजी। आ गइल ससुरा। गुरुजी ये रउआ शकरकंद लेखा मुंह बना के काहे बैठल बानी? चली कहीं सेटिंग कइल जाए। ना रे चेला, कहाँ है? ई रोज रोज चोरी चकारी के काम ठीक नहीं के, और ई भेष बदल बदल के लोगन के लूटल सुन्नी है महापाप होकेला। ए गुरुजी रउआ का कहतानी हमरा कुछो समझ में नहीं आवत। रउआ तनी खोल के बताई हमरा के। असल में बात ई बानू कि हमरा ना ओकर याद आवता। ओकर क्या कर? हमार मेहरारू के दिमाग रउआ खराब हो गइल बा का गुरुजी? रउआ आगे बांस न पीछे पगहा, अब बीच बाजार में लोटे गधा। हमरा के बरउआ के अरे बाप रे बाप रे, जोरा दर्द होता। हमरा आगे नाथ न पीछे पगा। तोहरा मालूम नहीं के हमरा ना लइकइये में बियाह हो गइल रहे। अरे अबले तो हमार मेहरारू हीरोइन हो गइल होई, हीरोइन। बड़ा सुंदर हो गइल होई। ए चला तू हमार गौना के व्यवस्था बात लगाओ ना। गौना के सेटिंग करवा दी का? सोची थी अभी दिमाग में बॉल नहीं के चलत। एकरा खातिर रात भर में सूते पड़ी, कुछ घोटे पड़ी, तब आई दिमाग में। ठीक बा। बाबूजी दुल्हा अब तक ले ना आइलन। लागत है आपके बेर गवर्नमेंट ना करइयन। आपके बेर ना होई तो गवर्नमेंट कब्बो ना होई। ए बाबूजी उनकरा के तो बचपन में ही देखले बानी। अभी तकले पहलवान हो गइल होयन नु। बिटिया जब के तू देखले ह तब ही के हमहू ओके देखले बानी। हम जब जब ओकर गांव गइली तो हमरा उनका से मुलाकात ना भइल। प्रणाम चाचा जी। कैसन है बेटा? निक बा। हमार दामाद केने बाड़े? रउआ दामाद से मिलल चाहता नहीं ना? ई का बाड़े और दामाद? हे राम ये हमार बता। इनके हो गइल बिया। हाय राम अब कैसे हुई हमार सपना पूरा? होई तोहार सपना जरूर पूरा होई। काहे से आज हम हिला जीत खा के खटिया हिला हिला के तोड़ दे।